अपनी मांग सुहागन हो, संग हमेशा साजन हो, आके मेरी दुनिया में वापस ना जाना। भगवान पचारे सखा अपने कहे जगत को साई जगत हिते व्रत कले नारी माने होइबे सुखी सबु दिने। हाँ सबुदिने शंखा सिंदूर भद्र हेब कूଳରେ शिशु खेलुथिब सौभाग्यवती धनवती हेबे हे पतिव्रता सती भोगिबे मरणी दुख प्राप्त हेबे। धर्मराजଙ୍କ ବାକ୍ୟ ଶୁଣି ପତି କୁହନ୍ତି ଚକ୍ରପାଣି ସାଧବା ନାରୀ ମାନଙ୍କର ସକଳ ବ୍ରତ ମଧ୍ୟ ସାର ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଅଟେ ସେଇ ସେ କଥା ଶୁଣ ମନ ଦେଇ। ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାସର କୃଷ୍ଣପକ୍ଷ ଅମାବାସ୍ୟାକୁ କର ଲକ୍ଷ୍ୟ ସାବିତ୍ରୀ କଥା ମାସଟି ସେଇ ସେଦିନ ଏ ବ୍ରତ ହୁଆଇ ବ୍ରତର ଫଳ ସ୍ୱରୂପରେ ସେ ଯେ ସୁଖ ମିଳଇ ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ତାହାର ନାହିଁ ପଟାନ୍ତର। ଶୁଣ ହେ ପାଣ୍ଡବ ସତ୍ୱର ଏକଥା ଯୁଧିଷ୍ଠିର ଶୁଣି କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପଚାରିଲେ ପୁଣି ଏ ବ୍ରତ କେବେ କେଉଁ ନାରୀ କି ଫଳ ପାଇଲେ ଆଚରି। ଏକଥା ଶୁଣି ବେଣୁ ପାଣି କହିଲେ ନିଜର ସ୍ୱାମୀ ନିଜେ ବାଛି କହିବ ତୁମକୁ ସାବିତ୍ରୀ ଦିଅ ବିହିତ ଅନୁମତି। ସାବିତ୍ରୀ ଖୋଜୁ ନିଜ ପତି ରାଜା ଯେ ଅନୁମତି ଦେଲେ ବିହିତ ଆୟୋଜନ କଲେ ସଖୀମାନଙ୍କୁ ସଙ୍ଗରେ ରଥରେ ଚଳିଲେ ସାବିତ୍ରୀ। ଗିରିଜନ ଦେଖିଲେ ରମ୍ୟ ଉପବନ ତପୋବନ ସେ ତପୋବନ ଆଶ୍ରମରେ ଋଷି ତପସ୍ୱୀ ଗହଣରେ ଥିଲେ ଯୁବକ ଜଣେ ରୂପ ବହି ସାବିତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ସତ୍ୟବାନ କର ବିବାହ ଆୟୋଜନ। ସର୍ବକୁଶଳେ ଥାଉ ରହି ନାରଦ ଗଲେ ଦୂର ହୋଇ ଶୁଭ ଲଗ୍ନରେ ଆନନ୍ଦରେ ସତ୍ୟବାନଙ୍କ ସଙ୍ଗତରେ ସାବିତ୍ରୀଙ୍କର ହସ୍ତଗଣ୍ଠି ପଡ଼ିଲା ଧର୍ମରତ୍ନ ସାକ୍ଷୀ ରଖି ବିତାଇ ତହିଁ କିଛି ଦିନ ସାବିତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ସତ୍ୟବାନ ଗୁରୁଜନଙ୍କୁ ପ୍ରଣମିଲେ ବନପଥରେ ଚଳିଗଲେ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ସେବା କରି ସ୍ୱାମୀ ସଙ୍ଗତି ସୁକୁମାରୀ ଆନନ୍ଦ ଦିନ ବିତାଇ। ଓಂ ଗଣପତେ ଆଦିତ୍ୟ ଦିନ ଦୁଷ୍ଟ ଦେବତାଏ ଦୀପନ ସ୍ୱାହା। ओम गणपते आदित्य नवग्रह ग्राम देवताय अमृत कल्प एष नैवेद्य स्वाहा। ओम प्रणय स्वप्न सवन ओम धर्मराजा धमराय बंधुं नमः। पुष्पाणी बहुषधे धूप धूपड़ा दीपटा है तो दीदा आउ एठी आन सीमा कल सेपट को ओम कौन कहते सीमा हाँ हाँ ठाकुर नाम पीढ़ा ब्रह्म पैसा आनिक दबु पछिया कर दे तो स्पीड मार दे। এটা থই দে ধর ঘিয়া সাইলে लड़ती तो କୁଆଡ଼େ ତଳ ନେବି ମନ୍ଦିର ଠି ଗୋଟେ ଅଛି ଦୀପ ସବୁ କରିଦବ ନା ପିତ୍ତଳ ଦୀପ ନା ହଁ ପିତ୍ତଳ ଦୀପ ଘିଅ ନେଇ ଦେଇଥିଲା ଯାଏ ତା ଝିଅ ପାଇଁ ଜନ୍ମ ଦିନ ଯେ ଦେଖୁଛ ଏଇ ୟାଙ୍କର ଦୁଃଖର ଏଇ ଡବା କାଚଟା ଆଣିଛୁ ଦୁଃଖର ବାନାର ଦେଲେନି ଘିଅ ଅଛି ତମେ ଦହରି ଉପରଳା ନବା ଆଉ ବୁଡ଼ାନା ସବୁଥର ବୁଡ଼ାନା ବହୁଛି ନାଇଁ ବୁଡ଼ାନା ମୋ ମୟୂର ତ କହିଲେ ଉଠି ଯାଉ ମୟୂର ହଁ ନା ଉଠିବାନି କଣ ପାଣି ବୋହି ବୋହି କୁଡ଼ଉଛନ୍ତି ବାରିଆଡ଼େ ଆଉ ଆସୁନାହାନ୍ତି ସେ ତାଙ୍କ କିଏ ପାଣି ବୋହିକି ବାରିଆଡ଼େ ବୁଲୁଛନ୍ତି ଏବେ ଆଜି କଣ ଦିଅ କହୁଛ ନହେଲେ
ଆଉ ବୁଢ଼ା ନା ସେଇଥିରେ ଚଲେଇଲାଣି ସବୁ ଯାକ ତଳେ ପଡ଼ିଲାଣି 2 ଟଙ୍କା ପଡ଼ିଲାଣି ତଳେ। ସେ ପାଉଁଜି ଟାଣିକି ଲଗେଇବେ ପୁରା ସାଇଲେଣ୍ଟ ହବା ବୁଢ଼ା ନା କେତେ ଥର ତମେ କଣ ବାହୁନିବାକୁ ବସିଛ? ଲଗେଇବ ଗା ଚौकी ଗାଁ ହଁ ଏଠି ଗାଁ ମୋର କାଟ କାଟିବି ମୋର କଣ ଦେଖି ତ ବଦନ ନ ବଳିଲା ମନ ସେଥିପାଇଁ ସେ କ୍ୟାମେରାଟାକୁ ଅନ୍ କରି ରଖି ହଁ ମ ଏ ଭିତରେ ପଡ଼ିଛି ଏ କ'ଣ ପଟେ ଧୋଇ ହେଇଛି ଯେ ଧରେ ଏଇ ଖାଦ୍ୟରେ ପକେଇବନି ଏରା ସବୁ ଛୁଆଁଇବା ମୁଁ ଦିଥର ଦୀପ ବନ୍ଧ ହଁ ପଳେଇଲା ନାହିଁ ବଡ଼ ହୁଳ କହେ ବୋଉଙ୍କୁ ଆସିନି କି ରିଠିଙ୍ଗ ହୁଳହୁଳି ଆସିନି हेलो फ्रेंड्स सावित्री गेटअप केमती लगुच प्लीज कमेंट करेंगे सावित्री गेटअप मोर तो काम दाम सारी सुरिकी गेटअप रेडी है पलि आसली नना बों को भी देखेबी नना बो टे शोई पड़ते उठिले देखेबी आज मु छाड़ी मो मॉर्निंग बेलर केमती कौन आमर ये पूजा पूजी हो सब छाड़ी फटो देखिए आपण मैंने केमती लगुच मु प्लीज कमेंट करेंगे आज सावित्री स्पेशल बहुत दिन है गीत गायनी तो सावित्री स्पेशल गोटे गीत गाँची तो पाई साथी रे ये जीवन जाओ बीती रे तू कहिले सकाळ हवा तू कहिले संजोइबा सूरज आसीब राति रे तो पाई साथी रे ए जीवन जाओ बीती रे तो पाई साथी रे ये जीवन जाओ बीती रे थैंक यू मो चूड़ी देखो केमती सेट करके पिंधि मु केमती लगुच मो चूड़ी कहे मो सेल्फी रे कर तो मुझे देखे पानी मो चूड़ी तो चूड़ी देखंतु आ हाँ मेहंदी हाथ रे तो हाथ दो मत आसुनी गीत केन्द्र देली केमती कौन लगुच पापुली रे मो हाथ पापुली रे लिखते सके मो प्रियार ना
ହାଇ କର। हेलो एवरीवन माने टाइम हो गलानी बर्तमान 7:30 8टा पाखापाखि हो गलानी तो मुझे जमी खास वीडियो किसी दे पारिबेनी माने टाइम है एक्चुअली किंतु बहुत सारा वीडियो वगैरह से ऐड करके देवी शेष थर पुणी कहूँ जो मैंने मो चैनल नुआ अच्छा प्लीज़ मो चैनल को सब्सक्राइब करेंगे पाखे थे बेल आइकन को टिंग करदे जहाँ फल कि मोर प्रथम नोटिफिकेशन आपण पाक पड़ेब प्लीज़ सांग मैंने मत सपोर्ट करूँ ब्लॉगटा को मुझे शेष करदेवी आज केमती कौन सावित्री गेटअप सब कमेंट करेंगे मु बर्तमान पूरा चुटी झाबड़ा हो गला चुटी फुटी खोलदेवी पूरा क्लीन करी ये दिन जाक मैंने शोचती आज टोटाली मत मैंने किसी भी मो पास ना सावित्री भी मोर भारी राग माने संसार भार राग मो मेहंदी केमती होता भी कमेंट करेंगे कौन कह कौन कहबी आ कौन किसी कहबनी कहूना टे भाग्य थिला कौन कहबी दुख कौन भाग्य कह एमितिया चंडी टाको बाहा हेले कौन हम आ मते आपण मन समस्ते कहबे मते चंडी भला लगे तुम भाग्य भला मते बाहा है तो भाग्य भल मते बाहा है तो फास्ट सावित्री दिनटा केमते कौन गला मुझे आपको कहीदे तो ये मो ब्लॉग टाक शेष करुच्ची टाटा आई लव यू समस्त को बाड़ौं मत बाड़ौं हाउ सांग मैंने रोचे टाटा बाय बाय सी यू आई लव यू एंड टेक केयर करनी टाटा कर दिया टाटा